नमस्कार प्रणाम। तक कैसन बानी रहुआ सब देखा तनी अपना भाई के यूट्यूब चैनल निखिल दीवाना ऑफिशियल चैनल में। तो हाँ भाई लोग, इस वीडियो में हम बात करे जा रहा बानी कल तहलका मचे वाला भाई लोग बिल्कुल नया कंपनी से, जौना कंपनी के नाम बानी अनुपूर्णा फिल्म्स। और हम बताई भाई लोग कि कल सुबह में 7 बजे कल्लू जी के अरविंद अकेला और कल्लू जी के एगो बवाल सॉन्ग आ रहा बड़ा भाई लोग, मुखिया VS मुखियाइन। और गाना के लिखले बड़ा अखिलेश कश्यप जी, राइटर जे बड़ा। और अखिलेश कश्यप जी के नया कंपनी यानी अनुपूर्णा फिल्म से गाना कल सुबह में रिलीज करल जाए। तो रउआ सब अगर कल्लू जी के फैंस बानी या कल्लू जी के गाना देखल चाहतनी भाई लोग, तो कल सुबह मॉर्निंग में अनुपूर्णा फिल्म के बैनर तले वो गाना के जरूर सुनी। और नया कंपनी खुलल बा भोजपुरी में, तो रउआ सब वो कंपनी से जुड़ी और साथ में हमारा चैनल के भी सब्सक्राइब करी। और हम बताई भाई लोग कि वो गाना में जो वीडियो में लड़की बारी फीट में चांदनी सिंह जी बाड़ी, तो हम बताए भाई लोग कि वीडियो बहुत ही अच्छा बड़ा। और चुनाव पर एगो सॉन्ग आ रहा बड़ा, जो मुखिया जी के जे चुनाव आ रहा बड़ा भाई लोग, वो चुनाव पर ही वो गाना बनावल जा रहा बड़ा। तो रउआ सब वो वीडियो के कल सुबह अन्नपूर्णा फिल्म्स के यूट्यूब चैनल पर जाके सुनी और भाई के दुलार प्यार दे जा। और साथ में अपना भाई निखिल दीवाना के ऑफिशियल चैनल के सब्सक्राइब करी, वीडियो के लाइक कमेंट भी शेयर जरूर के रेफरेंस, काहे कि हम रउआ सब खातिर कोनो भी भोजपुरी न्यूज़ खबर सबसे पहले अपना इस चैनल पर लावत रही। तो रउआ सब ज़्यादा से ज़्यादा वीडियो के शेयर करी, लाइक कमेंट और साथ में चैनल के सब्सक्राइब करी, बेल आइकन के घंटी के भी जरूर दबा दी। थैंक्स फ्रेंड्स, गुड बाय।